राक्षस हूँ मैं, और अब ये राक्षस तेरा सर्वनाश करेगा। मेरा नाम है रावण। अब भाई सुन ना, सामान लेके पहुंच और बंदे लोग को भी कॉल कर दे। पिरात हे बेटा, मैं कोना तोर दरद ल समझत हूँ। जनिका तैं हा मोहनी डारे दिल। ए गोरा बदन म लाली चुनरिया, जुल्फ जइसे कारी। अरे का रे, कोन साले कोंदा? अरे राम राम नोनी हो। राम राम, राम राम। नवा नवा दिखत हो। हाँ। कोन गाँव ले आए हो? ए दे हमर निपनिया करता। काकर घर आए हो? दीदी बर टूरा देखे बर। अच्छा, दीदी बिहाव नहीं होय? नहीं। हाँ, हाँ, ठीक, ठीक। जाओ, जाओ, जाओ। जमीन की छाती फाड़ के आएंगे। का बोलत? कइसे गंदा गंदा इशारा करत हे? मोर बेटा रे, मोर बच्चा। उठ, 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 उठ। चल आ जा। छोड़ों नहीं साले तुमन ला। हाँ, चल बेटा। मेरे करण अर्जुन आएंगे। अरे, तुमन कोन गाँव के हो? हाँ? सामने गाँव के ता। सामने गाँव के हो? ठीक है। काकर घर आए हो? दीदी बर लड़का देखे आए। दीदी बर लड़का देखे ला आज? बड़ा खुशी के बात है। महूँ अइसे ठाढ़ कुंवारा हवों, महूँ देख ले। अच्छा। हाँ। तोला देख के काय करबो हमन? मैं शादी कर लेतेंव, अगर फंस जाती तो बात है। तो का काम करथस? मैं? हाँ। वो इंजीनियर हूँ। हाँ? कतेक कमाथस रे? वही होही 70-75 हजार महीना। अइसे का? हाँ। तो ठीक है, 100 रुपया दे तो। 100 रुपया? हाँ, 100 रुपया दे। बस? हाँ, 100 रुपया? हाँ, 100 रुपया दे। 50, 50, 100। महूँ ला पटा लव, हाँ, हाँ, ठलहा बइठे हो तुंहर आस म। ठीक है, ठीक है, दे बर तो देत हूँ। हाँ। कोन जगह मिलबे? तैं ह कल ना, अतके बेरा, यही समय मिलबे तो। यही मेरा। तब फिर बताहूँ, ये 100 रुपया तो का बन? ठीक है। ठीक है? बाय। बाय। अकेला हवों मैं कुंवारा, कोई राक्षस हूँ मैं, और अब ये राक्षस तेरा सर्वनाश करेगा। मेरा नाम है रावण। से करेंगे सबका स्वागत। कइसे इशारा करथे दीदी तो। दोबारा हमर मन के रास्ता मत आना, बतात हँव। हाँ। महूँ ला पटा लव। गणेश सोनकर के घर कहाँ हे ती? हैं? गणेश सोनकर के घर। गणेश सोनकर तो मैं हरों। अई, हमन तोका देखे आए हन। हैं? मोला काबर देखे आव भाई? मोर दीदी बर। तोर दीदी बर? हाँ। अच्छा, शादी बर? हाँ। का काम करथव जैसे? मैं तो चूना भट्टी के ठेकेदार हूँ। महीना के कतका कमाथव बे? लाखों में कमाथों मैं तो। ठीक हे, मैं ना मतलब कि अपन अम्मा बाबू ले बता दहूँ। अच्छा, अच्छा। पर एक दिक्कत हो गे हे। का दिक्कत हे, बता ना। वो ना मोर दीदी के पाँव के सांटी गुम गे कहूँ। अरे, पाँव के सांटी गुम गे? हाँ। अरे, पाँव के सांटी कहिथस, मैं लच्छा का कमर पट्टा जो भी कहिबे ते चीज ले दों। रुक, मैं अभी लात हूँ घर ले, यहीं च रुको। हे ऊपर वाला, सीधी सादी गर्लफ्रेंड दिला दे। ओकर खटिया रेंगा वो। ये देख, कतका सुग्घर लाय हों तोर दीदी बर। तैं तो मोर सारी होय ना। अउ कहीं चीज के जरूरत पड़ही, त अवश्य बात बोलबे, हैं? हाँ। अउ इही जगह आबे, ठीक? मैं बता दहूँ अपन अम्मा बाबू ला, ताकि बने कमाथे धमाथे, बने ओकर घर दुआर हे, ठीक हे? हाँ, अब लेके आहूँ अम्मा बाबू ला, ठीक हे? ठीक हे ना? हाँ। भुलाबे तो नहीं? ठीक हे। हाँ, ले चल, ठीक। मन के तैं मोहनी अउ दिल के तैं जोगनी वो। इधर, इधर आ। मोर बर ले नहीं सकत। तू पेट्रोल दे, दे। और खटिया रेंगावो। सुनन जी, नागेश साहू के घर कहाँ हे? नागेश साहू के घर तो यही है, मतलब मैं हूँ नागेश साहू। हाँ। हमन वैसे तो निपनिया ले आए हन। अच्छा। ता दीदी बर लड़का देखे। अच्छा। हाँ, त आप ही मन ना? ना, या और कोई हे? ना, नहीं। चला ना अंदर। नहीं, नहीं, अंदर नहीं जान। हमन मतलब कि तोर पूछे आए रहेन करके का कमाथस खाथस कहिके। अच्छा। तो दीदी बोलिस करके एक बार देख के आथन। महूँ बोले करके चला। मैं तो कहूँ जाबो। बढ़िया हे। कभू सेटिंग होवय नहीं, डेटा बस सिराथे। बट एक प्रॉब्लम हो गे रहिस हे। का प्रॉब्लम? ए ना, दीदी के घड़ी गंवा गे हे। अच्छा। त अब ऐसे जाबो त हमर अम्मा बाबू मन हमर चिल्लाही, मारही पीटही। हमन कैसे घर जाए? हाँ। तो एक काम करा ना, ये घड़ी ला रखा और लेडीज घड़ी मैं चेंज करके ले ले। ठीक? को सेटिंग हे रे, मोला लगथे मैं हंसी जी के सलमान रे। ठीक है। काजल पसंद गे, लिपस्टिक पसंद गे, संग मा गा राजा तोर माया पसंद गे। कुछ समझ में नहीं आय। आए दिन हमर मन में आके इसने नाटक करत रहिथे। ता भाई, कुछ समझ नहीं आती। का करे जाए? कल कुछ ना कुछ करे जाए। बिल्कुल सही बोला। लपेटा में ले जाएगा। सुन ना, हमन ना प्लान बनाथन। आए दिन हमन हा कोकरो में घड़ी मांग लेथन, तो कोकरो में पायल मांग लेथन, तो कोकरो में पैसा मांग लेथन। सही बात है। ओखर से अच्छा ना लंबा हाथ मारन ना। हाँ, वो जिन गोटिया हे कहत रहिस ना, हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। वही फंसाथन हम। सही बात है। ठीक है? हाँ। हाँ, वइसने करथन हम। चल। चल। रुक दीदी, रोहित ला फोन कर पहली। कर, कर, कर। हाँ। हाँ भाई, सुन ना, सामान लेके पहुंच और बंदे लोग को भी फोन कर दे। हाँ रोहित, कहाँ हस तैं? जल्दी पहुँच ओ जगह में, बस काम होने वाला है। हाँ, हाँ, चल ठीक, जल्दी आते हैं। रुक, रुक, एक पकड़ ले। अब चल, चला। आवा का जी, गौटिया मन ह? कोनो हो का? हाँ। बेटा गोंदा, ए टूरी मन हक खवा दिस रे। सोचे रहेंव नान गांव के हे। अरे रामचरण साले, काबर बाल्टी लगे रहथस बे? चल जा, दे खाए बर जा। ए नौकर भी साले रोगहा हे। पिरात हे बेटा। मैं कोना तोर दरद ल समझत हंव। कोन हे जी? आजा भीतरी। अब ये कोन मरे बर आथे साले? अब ये कोन आगे भाई? दाऊ जी। हाँ? नहीं, गलती हो गई भाई, माफी दे दे। सुनो ना दाऊ जी। हाँ। आप मन हा कहात रहे हो ना का? कि आप मन अकेला हो कहिके। हाँ, हाँ, सही कह रहे हो, सही कह रहे हो। मोर भाई मर गए। हाँ। हाँ, हाँ। तो मैं ना अपन घर गे हंव। हाँ। तो मैं अपन अम्मा बाबू बता हाँ। मन के बारे में। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। अच्छा। अब मोला भी ना दाऊ जी, आप मन अब्बड़ पसंद हो। ऐसे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। ठीक है कि नहीं? गोंदा, तोरो काम बन गे, मोरो बन गे। हाँ। बने करे जोड़ी, मोर घर ला बसा दे, मोर पूरा संपत्ति तोरे, जमीन, जायदाद, घर, द्वार, ए दे, मोर कबूतर भी तोरे। बड़ सुघर हे, आप मन के कबूतर हे। हाँ, ठीक। तो सुना ना, फिर एक चीज देखथंव, हमेशा एक कोंदा ला अपन संग में काबर रखे रहिथव? ये मोर घर के रंधैया। रंधैया हे? हाँ। तो सुना ना, मैं जब आ जाऊँ ना ये घर में, तो एक कोंदा निकाल दूँ भाई। ऐसे झन बोल जोड़ी, ये अनाथ हे बेचारा, एकर दुनिया में कोई नहीं हे। तोरो सेवा करही, झाड़ू, बर्तन, पानी भरही, सब करही, कपड़ा घलो धोही। हाँ जोड़ी, ऐसे मत कर गरीब को। त सुना ना। हाँ जी। मैं ना बड़ मया के साथ हाँ। एक ठो फूल लाए हंव आप मन। हाँ, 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 हाँ। अरे, प्राण ले डले वो ते तो आज। हाँ, हाँ। ये फूल में अतना खुशबू हे, अतना खुशबू हे। हाँ, हाँ। कि आप मन मोर बर अतका मोहाहू, अतका मोहाहू। हाँ, हाँ। आप उठना। हाँ, हाँ। एला थोड़ा सूंघ के देख लो। हाँ। छोटी, घर काम तो हो गे। छोटी, भौजी सूंघिस त सूंघिस, कोंदो सूंघिस। चल, हमारे के काम बन गे, चल, चल। यही काम हो गे।